हरामखोर, तोर आँखी कान नइ दिखे का रे? या दादा, काकर ऊपर झपाय, कइसे झपाय? या दादा, हमर गांव के सरपंच दादा ऊपर झपा गे। अतका बेर ले तोला नइ दिखत रिहिस का रे? सरपंच दादा। ओए। मोला मछली देबे। का दो? मछली दे। मछली। तोला मछली दो। अरे सरपंच दादा। हरामखोर, तोला माफी अउ माछी मंथन नइ रे। माँ कसम उसने तो कहे हँव। का कहे? माछी देबे के। अरे माछी दे दे नइ कहे रे, माफी दे देबे बोलथे। सरपंच दादा। ओए। मोला काबर याद करे हे? काबर याद करे हँव बताओं तोला? हाँ, हाँ। तोला गँवई लगे हस, मात्र सब घर ले धान वसूलना, अतकीच भर के चिंता हे तोला। नहीं दादा। का? मोला सबो के चिंता हे। का चिंता हे? ते बलाबे। हाँ। जइसन कहिबे तइसन हाकल पारहूँ। अरे कोतवाल। ओए। गांव के स्थिति का होवत हे तेला देखत हस? भारी बिगड़त हे। भारी बिगड़त हे ना? हम देखत हन। हाँ। इतना बिगड़त चले जात हे। हाँ। तरिया मन में देखबे डिस्पोजल। डिस्पोजल। चौक चौराहा में देखबे जगह जगह ताश खेलत हे। ताश खेलत हे। बीच खार में हमर छोटे छोटे लइका मन जब से मोबाइल आए तब से रात दिन ये खाली कर्मा ददरिया गाथे। अरे झन पूछ दादा। हाँ। चलते चलत। हाँ। अइसे करथे। अइसे करथे ना? तब? ओला आज हमला सुधारना हे कोतवाल। सही बात हे सरपंच दादा। काबर का? कइसे? हमर गांव के जतका भी पंच पटेल सरपंच बइठे रहेन। हाँ, हाँ। हमन ह पंचायत कार्यालय में मीटिंग सकेले रहेन। अच्छा। अउ हमर गांव के जम्मो बुजुर्ग सियान मन भी रहिसे। अच्छा। सब मिल के का निर्णय लेहन बतान? कइसे कि सरपंच दादा? जे चौक चौराहा में ताश जुआ खेलत पहुंचाए जाही। अच्छा। ओला सीधा 50,001 रुपये, 5,001 रुपये दंड हे ओला। 5,001 रुपये दंड हे। वाह, बढ़िया नियम निकाले सरपंच दादा। अउ कोनो ला तरिया के हाँ। पास में या कोनो पचरी उचरी किनारे में हाँ। अगर दारू पियत, शराब पियत पहुंचाए जाही, अच्छा। ओला 7,001 रुपया इनाम। 7,001 रुपया? दंड रखे गे हे। अच्छा नियम बना हे दादा। अउ सुन, एक ठिन अउ नियम हे। कइसे? हमर गांव के छोटे छोटे लइका मन अगर कर्मा ददरिया बीच खार में खेलत गात पहुंचा लिस, अच्छा। ओला सीधा 10,001 रुपये दंड रखे गे। वाह, अच्छा नियम बना हे सरपंच दादा। जब तक के हमन दंड नइ रखबो कोतवाल, हाँ। तब तक के हमर गांव के नर निया नइ सुधरे। सही बात हे। काबर? कइसे? पिछला सरपंच जोन भी रिहिस, वही तो ये रिहिस। हाँ। हमन जब से सरपंच बने हन, हमन ला ये जब तक के गांव के नियम कड़ा नइ करबो, तब तक के शोभा नइ दे। सही बात हे। ओकरे बर तो सियान बने हन का जी? हाँ जी। हाँ। ओकरे बर बने हो। हाँ। अउ गांव ला सुधारना भी जरूरी हे। गांव ला सुधार करना भी जरूरी हे। सरपंच दादा। हाँ, अउ सुन, हाँ। तोला सब गांव में, सब मोहल्ला में जाके हाँ। मुनियादी करना हे बेटा। हाँ, सरपंच दादा। कोई मोहल्ला अगर मुनियादी करे में छूटिस, सरपंच तक के शिकायत आइस, त तोर खैर नइ हे। नहीं दादा, मैं हर गली में जाहूँ। हाँ। हर गली में जाहूँ। हाँ। यहाँ तक कोलकी में भी जाहूँ। सब में जाना हे, कोलकी उलकी सब में जाना हे। हाँ। ठीक हे? ठीक हे। जा मुनियादी करा का, ओकर बाद मोला बताबे। सरपंच दादा। ओए। मैं मुनियादी करे ल जात हँव। मुनियादी करे ल जा। सरपंच दादा। हाँ। पाँव परत हँव। खुशी रह बेटा। काबर? ये दे गली में पहिली जाहूँ। सुनो, सुनो, गांव वाला दाई ददा हो, जेन ताश खेलही, ओला 5001 रुपया दंड हे हो। अउ ताश चालू रहे। अब एक गली में जाहूँ। सुनो, सुनो, सोनपैरी वाला दाई ददा हो, जेन दारू पीही, ओला 7001 रुपया दंड हे हो। अउ शराब चालू रही। ये दे, ये दे गली भर थोकिन डर लागथे। काबर बाड़ू कुकुर हा मुहिच ला भूकथे। वही देख, वही देख। आ नहीं बेटा, नहीं रे। वही देख, वही देख। डबल रोटी दूहूं रे। वाह, पूछी लाओ झान हाला। काली 50-50 बिस्कुट दूहूं बेटा, 50-50 रे। चुपचाप रह। काई काई करके बइठथे अभी। हाँ, काली दूहूँ बेटा, काली दूहूँ, हैं। सुनो, सुनो, दाई ददा हो, जेन कर्मा ददरिया गाही, ओला 10,001 रुपया दंड हे हो। अउ गाना चालू रहे। खेत में हीरा मोती जागे, खेत ला जवान थामे। अरे खेत में हीरा मोती जागे, खेत ला जवान थामे। एला तो मन सुनो मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। गा मोर भैया, देश हमर सोन के चिरैया। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। खेत म हीरा मोती जागे, देश ला जवान थामे। एला तुमन सुनो मोर भैया, हमर देश हवे सोन के चिरैया। गा मोर भैया, देश हमर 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 सोन के चिरैया। ये दे, कोन ताश खेलथे, कोन दारू पीथे, कोन कर्मा ददरिया गाथे, अब एला मोला सपट के देखना चाहिए। मैं इही बात ला किथंव ओ बहिनी हो। ए सोनपरी के बला कहाथंव, ये दीदी, बहिनी, भौजी, भैया मन ला, मौसी बारी सब झन ला कहाथंव। आय? सबे घर होही लइका वो, आय? ते हमरे भर हावे किथंव। कहाँ गे टूरी बिहनिया के, अभी नइ दिखत राधा। चल मैं हाथ पार के देखंव। राधा, ये राधा। राधा, राधा, देख तो बेटी, कल सबेरे 8 बजे के निकले राधा, यहाँ 10 बजत हे बेरा हे बेटी, लेकिन तोर पता नइ रिहिस राधा। कस माँ? हाँ। मोला तैं पूछस 8 बजे के निकले सब याद कर गे माँ। हाँ बेटी। मैं तो मोर सहेली घर बइठे बर गे रहेंव यार। राधा, हाँ। तैं सहेली घर गे रहे किथस राधा। हाँ माँ। तोर सहेली ला चूल्हा म धरावा वो। अउ तोर गंगा जल ला ना कोसी म दाबा वो। हाँ। कस माँ, तैं एकदम खिसियावत रहिथस या, त संगी सहेली घर घलो नइ जाबो का बइठे बर या? मैं तोला पूछथंव राधा। हाँ माँ। देख तो बेटी। हाँ। तैं आज लइका नइ हस राधा, तैं जवान सज्ञान हो गेस बेटी। हाँ माँ। ए घुमई ना, मोला पसंद नइ आय राधा। कस माँ, अउ मैं कभू जावत रहेंव, आज तो गे रहेंव माँ, हाँ। लेकिन तैं अब्बड़ खिसियाथस माँ, आज के बाद नइ जावंव या। देखो राधा। हाँ माँ। एक तो हम गरीबी आदमी हन राधा। सही बात हे माँ। काम नइ करबो त ए पेट कइसे चलही राधा? हाँ माँ। हाँ। तैं कुटिया पिसिया करके तैं मोला पोसत हस माँ। हाँ बेटी। राधा। हाँ माँ। चल बेटी, घर में चल। घर में? हाँ। सुनत हस माँ? हाँ। हमर सहेली मन पिकनिक मनाए बर गंगरेल जात हे या। तोर सहेली मन हा? हाँ माँ। त राधा, हाँ। जान दे बेटी, ओ मन बड़े घर के आदमी राधा। हाँ, माँ। अउ हमन गरीबिन आन, हमन नहीं जा सकन बेटी। नहीं माँ, हमू जाबो यार, हमू जाबो। राधा। हाँ, माँ। तैं मोर रहत के फिकर करथस बेटी। हाँ, माँ। सुनत हस राधा? हाँ। आज मोर करा पैसा नहीं हे राधा, मैं गौटिया दाऊ घर जाहूँ। ठीक हे माँ। अउ तैं सहेली संग जाबे ना। हाँ, माँ। मैं पैसा जरूर मांग के लाहूँ राधा। ठीक हे माँ। हाँ। तैं जल्दी से पैसा लेके आबे माँ। हाँ बेटी। हाँ माँ। चल गा, हमर यहाँ छोटे भाई किशन ले कहे रहेंव, अरे आपके दोस्त यहाँ आज सट्ठी के कार्यक्रम हे अउ तोला खास करके निमंत्रण करके बुलाए हे अउ मैं भी तोला फोन करे रहेंव कि देख तो मोर छोटे भाई ये बाहर में पढ़त हे, हमन मात्र दो ही भाई होथन अउ मैं छोटे भाई ले जब तक नहीं देखों तब तक मोर मन नहीं माढ़े अउ मैं भी ओला फोन करे हों कि तोर दोस्त घर सट्ठी कार्यक्रम हे, ते जरूर आबे अइसे कहिके। अउ आज देखथों ते आज अतना कन सगा सोदर आहे, अतना मोला खुशी लगत हे कि मैं का बताओं, मोर खुशी के ला मैं गम ला बखान नहीं कर सकत हों। अतका मोला खुशी आज ए भाई घर सट्ठी होत हे ते। अरे गांव में गंगा गांव में गंगा, गांव में यमुना, अउ गांव में हवे चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। गांव में गंगा, गांव में गंगा, गांव में यमुना, गांव में हवे चारों धाम। हाँ, मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में चारों धाम। मोर गांव में हवे, हवे चारों धाम। हमर गांव में चारों धाम। देख तो मैं अतिक बेर ले आ गेंव, मोर भाई छोटे किशन अतके बेर दिखत नहीं हे। हो सकथे आत आत कोनो दोस्त यार सन में मुलाकात हो गिस होही, बातचीत करत रुक गे होही। चल गा। मोला मोर बड़े भाई हा खबर भेजे रिहिस हावे कि भाई मोर गांव तीर में मंडई हावे, तो आ जातेस ते हम दोनों भाई बढ़िया एक साथ रहि जातेन। काबर कि साल में या 2 साल में भी नइ आंव मैं, तो ये मौका अच्छा हवे। अउ भैया, अइसे भी मोला रास्ता भी देखत होही, चार-पांच बार होगे मोला खत लिखत, लेकिन अभी तक पहुंच नहीं पाए, काबर कि संगी साथी में मैं अइसे बिजी हो जात हूँ। का हे, मोर रास्ता देखत होही, अउ मैं आत हूँ भैया करके बोल रहे हूँ, तो मोला जाना बहुत जरूरी हवे। हे, हे। ला, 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 ला। ला, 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 ला। सोचेंगे तुम्हें प्यार के नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं। करके नहीं। प्यार करके नहीं। करके नहीं। सोचेंगे तुम्हें बस, आ गया हूँ। लेकिन भैया के पता नहीं दिखत हे, काबर कि गेट लगे हवे, हवे कि नहीं भैया? कम से कम आवाज तो देना चाहिए। ए भैया। लगथे मोर छोटे भाई किशन आगे, अइसे लगथे मतलब। भैया अकेला का करत, समझ में नहीं आए, बाहर से गेट बंद हवे। अउ देखथंव तो दिखत नहीं। ए भैया। वाह, किशन आगेस का? भैया, खुशी रह भाई, खुशी रह गा। सुनत हस भैया? हाँ। मोला अइसे आए में कोई लेट तो नहीं होइस भैया? ये किशन। हाँ भैया। ते तोला आए में लेट करथस मोर भाई। अरे मैं तोर कतका बेर के तोर इंतजार करत हों गा। भैया। हाँ। ते जइसे मोला फोन लगाएस ना। हाँ। मैं तो आए बर एकदम तैयार हो गए रहे हूँ। अइसे? लेकिन मोर संगी साथी मन थोड़ा से विलंब कर दिस भैया। बहुत अइसे लगिस हे किशन कि हो सकथे कि मोर छोटे भाई बड़ दिन में आत हे। अरे दोस्त यारों के संगी साथी में मिल गिस होही, बातचीत करत अतका समय लग गिस होही, अइसे करके मैं खुद सोचत रहेंव गा। भैया। हाँ। मैं यही बात ला सोचत रहेंव भैया। हाँ। काबर? हाँ। देख तो 12 महीना में एक बार हमर गांव के मड़ई मेला संगी साथी के मिलन के समय आथे। सही बात हे किशन। अब ये चीज में मोर बड़े भाई मोला अवसर दे हवे। हाँ। अब ये चीज में यदि मैं नहीं जात हूँ, हाँ। तो भैया ला बहुत बड़े बुरा लगही। हाँ। अउ यही बहाना भैया। हाँ। काहे कि मोर 2 दिन के छुट्टी भी हवे। अइसे? हाँ भैया। हाँ। तो का हे, दोनों दिन के छुट्टी भी हो जाही। हाँ। अउ गांव के मंडई भी हो जाही। हाँ। अउ यार दोस्त संगी साथी के मुलाकात भी हो जाही। हाँ, हाँ। अइसे करके आएंव भैया। अइसे? हाँ भैया। त तोर जाए के पड़ही का किशन? सुनत हस भैया? हाँ। अइसे तो मोला कुछ पैसा भेजे रहेस भैया, अकाउंट में डाले रहेस, वो तो खतम हो गे। हाँ। अउ थोड़ा बहुत पैसा देते भैया तो कहीं घूम के आ जाते दोस्त यार मन से। अइसे? काबर कि एक ही दिन मोर जगह टाइम हवे, ज्यादा दिन तो है ही नहीं है, है? किशन। हाँ भैया। देख मोर भाई, एक तो ते हस, एक तो मैं हूँ, चाहे मोला बड़े भाई कह, चाहे बाप कह, चाहे महतारी कस, हम दोनों भाई तो हन। अउ मैं तोर लिए का चीज के से कमी करे हों किशन? पैसा रुपया लेकर हर चीज में तोर पढ़ाई लिखाई में तोर लगात आत हों मैं ह। अरे तोर जतना पैसा लागही, मैं लगाए बर तैयार हों किशन, अउ दे बर तैयार हों मैं। भैया। हाँ। आज ना भैया। हाँ। आज ये धरती में हाँ। मोर कदम जो पहला कदम चलिस भैया। हाँ। तो मोर बड़े भाई के नाम से चलिस भैया। हाँ किशन। आज जब मैं दुनिया में आके पहली नजर देखेंव भैया। हाँ। तो आप ही ला देखेंव भैया। हाँ। काबर? मोर माँ बाप, मोर भाई बहन सभी आप हे भैया। हाँ। तो आपसे बढ़ के कुछ नहीं हे भैया मोला। हाँ। अउ ना मोला धन दौलत रुपया पैसा से मतलब नहीं हे। हाँ। काबर कि मोला इतना पढ़ा लिखा के ते बड़े आदमी बनाए के तोर सपना रखेस भैया। हाँ किशन। आज वो तोर सपना ला मैं पूरा करहूँ भैया। हाँ, ये तोर भाई के वादा हे भैया। हाँ मोर भाई। हाँ भैया। अउ सुनत हस भैया? हाँ। एक बात अउ सुने भैया। का बात हे? काबर? हाँ। कि मोर पीठ पीछे हाँ। कहीं ना कहीं दो चार हमर संगी साथी या कहीं दो चार हमर दुश्मन भी हवे। हाँ। है ना? हाँ। तो ये सब कहीं ना कहीं दुश्मनी जो हवे, हाँ। वो मन आप मन ला भड़काथे, कथे भैया कि तोर भाई दारू पीथे, गांजा पीथे, चरस करथे, जो भी कर, भैया ये सब चीज में बिल्कुल अनदेखा कर ये भैया। किशन। हाँ भैया। अरे मोर छोटे भाई, ते ऐसे का बात ल ते सोचथस किशन? अरे कौआ कान ल लेगे ओकर पीछे में दौड़ने वाला तोर बड़े भाई मैं नहीं हों गा। ए किशन, मैं जब तक अपन नजर में तोला जब तक नहीं देखूं, ना गुटखा खात, मंजन घसत, दोस्ती यारी करत, दारू पियत, सिगरेट पियत, गांजा पियत, मैं किसी की बात में विश्वास नहीं करों किशन। बस भैया। हाँ। यही बात मोला विश्वास रहिस भैया। हाँ। काबर? मोर भैया मोला बचपन के पढ़ाए हे, बचपन के मोला सिखाए हे। हाँ। सारी चीज ला, तो मोर भैया ये चीज में कभी विश्वास नहीं करे। काबर? हाँ। ये चीज ला मैं करबे नहीं करंव, तो मोर भैया विश्वास कइसे करही? हाँ किशन। सुनत हस भैया? हाँ। मोला जल्दी जाए बर हे भैया। हाँ। तो मोला थोड़ा से दो चार पैसा दे दे भैया, मैं जल्दी निकलूँ मैं। पैसा के जरूरत हे किशन? हाँ भैया। ते एक काम कर, मैं तुरंत अभी घर जात हूँ। दरअसल का हे, मोर भाई पहुंचिस ते नहीं पहुंचिस के मैं तुरंत आय, मैं धक्का लेकर आ गया हूँ। पैसा घर में रखे हूँ, नहीं होही त मैं तुरंत अभी तोर मोबाइल से ठीक, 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 ठीक। तुरंत भेज देत हूँ। चल ठीक भैया, मैं निकलत हूँ भैया। खुशी रह मोर भाई। हाँ भैया। ए किशन। हाँ भैया। जाए बर जात हस मोर भाई। ए बड़े भाई, अरे ये दाऊ कहत लागे गांव में हमन ला सोनपैरी में। हाँ भैया, सही बात हे भैया। बड़े भाई दशरथ अउ छोटे भाई किशन कहत लागे मोर भाई। हाँ भैया। किशन, जाए बर जात हस मोर भाई, लेकिन ये बड़े भाई की इज्जत ला बिल्कुल लाज ला बचा के रखबे, ताकि दुनिया के आदमी कभी गलत हमन ला निगाह ते मत सोचे। जे देखे ते कम से कम बड़े दाऊ आत हे अउ बड़े दाऊ के छोटे भाई आत हे कहिके, जो रद्दा में तीर में घसत हे, गधे ते पांच हाथ दूरिया डर के मारे रेंगे मोर भाई। ये बात ला ख्याल रखबे किशन। भैया। हाँ। ये बात बोलत हस भैया। हाँ। ये बात मोर दिल दिमाग में भैया। हाँ। ऐसे आज तक के तभी तोला आँच आन दे हंव, नहीं कभी आँच आवन दिहूँ भैया। हाँ। ये तोर छोटे भाई किशन के वादा हे भैया, कभी तोर पर कभी आँच नहीं आन दूँ भैया। ठीक हे किशन। हाँ भैया। ले, ते जा, मोर आशीर्वाद हे भाई। हाँ, ठीक भैया। मैं पैसा तुरंत अभी ट्रांसफर तोरे हाँ, हाँ, बिल्कुल भैया, ठीक हे। हाँ भैया। अब मैं दाऊ घर जात हंव, दाऊ घर में हवे कि नहीं, लेकिन काबर मैं पैसा मांगहूं ते इनकार नहीं करय। चल मैं दाऊ घर जावंव। ये कोटी मारव रे साना नाना जा। दूसरइया गोटी मारव रे, धनी ला पारी जाय। चिरैया ला के गोटी मारव, चिरैया ला के गोटी मारव, भाजी फूल मोरी चढ़ती जवानी के दिन। चिरैया ला चिरैया ला के गोटी मारव, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन। चिरैया ला के गोटी मारव। दाऊ मन नइ आव का? अब बीच मोर यहाँ छोटे भाई गिस हे, अउ कोन फेर चिल्लात आत हे? अरे कोन हो गा? मैं हाँ। अरे ये तो माई लोगन कस आवाज आथे। मैं चैती हरंव, चैती। अरे चैती ते हरस वो? हाँ। वाह, का बात हे कोई चैती? दाऊ। हाँ। पाँव परत हंव दाऊ। खुशी रह, खुशी रह। का बात हे चैती, कइसे आत हस वो? दाऊ। हाँ। मैं तो एक ठन काम लेके आंव दाऊ। का काम लेके आस हमर इहाँ वो? सुनत हस? हाँ। मोला ना। हाँ। 500 के जरूरत हे दाऊ। 500? मैं बहुत जरूरी अटक गेंव दाऊ। 500 के जरूरत हे? हाँ। ये चैती? हाँ। ते आघू कुला ते दे नहीं हे चैती, अउ ते 500 रुपया के जरूरत हे कथस ते वो? देख तो दाऊ। हाँ। आगू के लागत हंव ना। हाँ। मैं धीरे धीरे अपन काम करके तोर खेत खार में मैं छूट जी, हाँ, दाऊ। ते आघू के पइसा ला काम करके, खेती खार करके छूट देबे। हाँ। हाँ, ये बात तो सही बात हे चैती, काबर ते तो सदा दिन हमर घर ते गोबर पानी, बर्तन भाड़ा के, झाड़ू पोछा काम ल तेही करथस, अउ ओकर ले उभर जाथस ते खेत खार के काम ल तको ते देखथस। दाऊ। हाँ। ते तो मोर आदत अउ बेवहार ला सब ला जानत हस दाऊ। हाँ। लेकिन ना, हाँ। मैं जरूरी एकदम अटक गेंव दाऊ। अइसे? हाँ। ठीक हे चैती, ते 500 रुपया कथस ओ, ते 1000 रुपया कबे तभो मैं दे बर तैयार हों। काबर मैं तोर आदत बेवहार ल मैं जानत हों मैं हा। हाँ, ते सदा दिन ते हमरे घर ते पूरा आज तक ले शुरू से लेकर ते काम ल करत हस ते हा। हाँ। ठीक हे चैती, तोला 500 रुपया जरूरत हे वो? हाँ। सिर्फ 500 रुपया जरूरत हे ना? हाँ। ले, ले चैती रख ले। हाँ। ठीक हे? बाप रे। हाँ, ले खुशी रहो ना। हाँ, लेकिन देख चैती, हाँ। ये पइसा ते लेगे बर लेगत हस ना, लेकिन आघू के ला पहिली दे देबे ते हा। हाँ। मैं पक्का दिहूँ दाऊ, ये बात ला नहीं भुलावँव। नहीं भुलावस ना? हाँ, ले ठीक हे चैती, ले जा ना। हाँ। गोटी मारा। मैं देखथँव वो भइया हो, मैं देखथँव वो दीदी हो, दाऊ हा बड़ा दानी आदमी हे ओहा। मैं एके घा मांगेंव वो, दाऊ इनकार नहीं करिस, फट ले पैसा दिस वो। हाँ। राधा। राधा। हाँ बेटी, मैं आ। देखो राधा, राधा, मैं दाऊ घर गेंव राधा, लेकिन बेटी, काय कहत रही माँ? राधा। हाँ माँ। मैं दाऊ घर गेंव ना। हाँ। पइसा नहीं हे किहिस राधा। पइसा नहीं हे। राधा। हम नहीं, हम नहीं जाबो। हाँ माँ। मैं तोला पूछँव राधा। हाँ माँ। तैं अइसने कोनो रोबे धोबे ना, ए मोर दिल कइसे लागही तोला मालूम हे? कस माँ, अउ हमर मन कइसे लागही? हमर सहेली मन सब झन जावत हे देखे बर वो। राधा। हाँ माँ। देख तो बेटी, तैं सब बर बेटी अस राधा, लेकिन मोर बर बेटा अस या। सही बात हे माँ, चाहे बेटी कस, चाहे बेटा कस माँ, मैं तोरे के चलेगा माँ। बेटी बाप के सिखोय बेटा किथे राधा। हाँ माँ। बेटी। हाँ। तैं 500 के जरूरत हे ना, मैं 500 दूहूँ। तोला 5000 के जरूरत हे, 5000 दूहूँ राधा। वाह माँ, तैं कतेक अच्छा हस माँ। तैं जइसने खाहूँ किबे, तइसने मैं खवाहूँ राधा। हाँ माँ, तैं मोर हर खुशी ला पूरा करत आत हस माँ। हाँ बेटी। मोर हर शौक ला पूरा करत हस माँ। लेकिन राधा। हाँ माँ, का बात हे माँ? तैं अब नादान नइ हस बेटी। हाँ। तैं सज्ञान हो गेस राधा। तैं अपन रस्ता में आबे अउ अपन रस्ता में जाबे। ओहो, माँ की बात, माँ, मैं अपन रस्ता में जाथों अउ अपन रस्ता में आथों माँ। मैं कहूँ के साथ में लइलीगिरी नइ लगाओं या। हाँ माँ। मैं इही बात ला तोला चेतावनी देवत हँव राधा। हाँ माँ। तोला 500 के जरूरत हे बेटी। हाँ माँ। मोला पइसा दीस दे बेटी। वाह माँ। हाँ बेटी। एकदम खुशियाली लगत हे मोला माँ। हाँ। मैं एकदम तोर बर का मिठाई लाऊँ माँ? राधा। हाँ। आप मिठाई ला खाहूँ ते मैं हा, मोर दिल खुश नइ हो जाय बेटी। तैं एक ठन जुबान देबे राधा, हाँ माँ। खुश हो जाहूँ राधा। हाँ। हाँ। तोर मीठी मीठी बात मोला कतेक आनंद आथे माँ। हाँ बेटी। तैं मोला एकदम नाजुक लइका बरोबर समझात रहिथस माँ। हाँ राधा। तैं मोर जिंदगी के बारे में फिकर मत कर माँ। देखो बेटी। हाँ माँ। माँ बाप करा बेटी रहय, बेटा रहय, ओला ना फिकर रहिथे राधा। सही बात हे माँ। बेटी, तैं जाहूँ किथस। हाँ माँ। तोर सहेली मन देखत होही बेटी। हाँ माँ। तैं जल्दी आबे। हाँ। मैं तोर बर पराठा रोटी रांध के रखहूँ राधा। माँ। अउ साथ में घी चुपर देबे ना माँ, हल्का हल्का से। बेटी, ले माँ, मैं जात हूँ माँ। हाँ। माँ, टाटा। चल दई, मोर सहेली मन ला बोले रहे हँव। मोला यार लेट हो जाही त अगोलबे करके आवाज देके देखना चाहिए। अये मंजू, मंजू, ले देखत हस या, मंजू ला तो देख, लता ला तो देख, मैं बोले रहेंव, मोला लेट हो जाही बहनी, तो अगोर लेबे करके, लेकिन लगथे वो अकेले निकल गे तइसे लगथे। चल चलना चाहिए। आई, कस या, मैं तोला ओतेक जोर से चिल्लात हंव, ते कहाँ खुसरे रहेस रोगही गतर के? मैं मोर पापा कर पैसा मांगत रहेंव राधा। पापा कर पैसा मांगत रहे? आई, मोर कर तो पैसा हे, तोला पैसा के का टेंशन हे या? चल न, मेला चलथन का? चल ना राधा, चल ना, चल ना। चल, चल, ठीक हे। ए, मंजू, सुन तो या। ए या, सुन ना तो बहनी, सुन ना या। सुन्ना सुन्ना जाथन, अच्छा नहीं लगत या। ले ने कहाथन छोटे मोटे गाना गुनगुना चल ना या, ताकि मजा आ जाए। ते गुनगुना ना बहनी। आई, टारिया कब्बू कहांव या, ते मोर कब्बू बात नहीं मानस या। ले ने बहनी, एक ठन तो सुना दे या। सुनाथस बहनी। दिल जाने जिगर तुझ पे, हाँ। दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, प्यार किया है रे बहुत प्यार किया है, प्यार किया है, तुझसे प्यार किया है, दिल जाने जिगर तुझ पे इकरार किया है, दिल जाने जिगर तुझ पे इकरार किया है, प्यार किया है, तूने प्यार किया है, प्यार किया है, तुमसे प्यार किया है, प्यार किया है, तुमसे प्यार किया है। आई, ले देखत हस, मैं तो समझत रहेंव मोर सहेली मन हा मोर साथ में चलत हे करके, देख लो रोगही मन कहाँ चले गे तेला। अही, रास्ता में मैं अकेली हो गेंव। वाह रे सहेली हो, अच्छा धोखा देव मोला ना तुमन हा। इतना सुंदर आवाज, कोयली जैसे बोली अउ मधुर जैसे आवाज, अतका सुंदर आवाज। आज हम शहर में रथन, लेकिन अइसने आवाज हमला सुने बर नहीं मिले। हमन कथन कि गंवई गांव में अइसे कोई चीज नहीं है करके, लेकिन गंवई गांव में इतना खूबसूरत अउ इतना अच्छा सुंदर चीज हवे, जेला हमन पहिचान नहीं सकन। अउ हमेशा बाहर के ही तारीफ करथन, दूसर के भाषा बोलथन, हमर छत्तीसगढ़ी भाषा नहीं बोलन। काबर कि हमला अपन छत्तीसगढ़ी भाषा बोले बर हमला शरम आथे। लेकिन नहीं, हमर भैया भी आज हमला बहुत सारा पढ़ाए हवे। हम हिंदी इंग्लिश बोले के हवे हन भव, लेकिन नहीं, अपन भाषा ला भुला के हम दूसर के भाषा उपयोग नहीं करन। तो आज हम गांव में 2 दिन के लिए आएन, लेकिन इतना सुंदर आवाज हम पहली बार सुनेन। अब ये आवाज अतका सुंदर हवे, तो ये गाने वाला का हरे अउ कैसे हरे कि कतना सुंदर होही है, तो कम से कम तीर में जाके तो देखव कि आवाज काकर हरे है। बिना संगवारी के हो। अरे बाप रे। बिना संगवारी के लागे मोला डर, कैसे पहाही ये बारी। कैसे पहाही। इतना संगवारी के। बिना संगवारी के कइसे पहाही। देख तो, देखथे तो कहीं नजर नइ आवत हवे, लेकिन आवाज काकर हरे? यहाँ तक कि सारी जगह ला मैं ढूंढ रहे हूँ, लेकिन एकर आवाज पता नहीं चलत हे। कहाँ हे, कहाँ छुपे हवे अउ कौन से जगह में हे, एला देखना मोला बहुत जरूरी हवे। अरे बाप रे, लगथे इही लड़की के आवाज होही। काबर? कइसे पेड़ के ओधा में अइसे चिपक के बइठे हे, जइसे हमला लगथे कि ये लड़की यहीं के है या कहाँ के, ये तो हमला पता नहीं है, नहीं हम कभी बात नहीं करे। तो चलो पूछना चाही कि इतना सुंदर आवाज इही लड़की के आवत रहिस हवे कि कोई दूसर के आवाज हरे। ए, सुनत हस? आई, कोन ए दाई? ए सुनसान रस्ता में कोन ए? आई, हाँ, लगथे ये लड़का आवाज देथे, जइसे लगथे। आई, काय गा, काय? सुनत हस? हाँ। अभी जो इतना सुंदर आवाज, कोयली जइसे बोली अउ मधुर जइसे आवाज, जो अभी रास्ता में मैं चलत रहे हूँ, अच्छा। तो ओला मैं सुन परे हूँ, है ना? हाँ। तो सुने तो मोर मन में अइसे लगिस कि इतना सुंदर आवाज कभू मैं सुने नइ हूँ। अइसे करके थोड़ा बइठ के बिलम के आप मन ला देखे हूँ, तो चल तो एक नजर मैं पूछ लेता हूँ। अइसे करके मोर मन में भावना जागिस। अच्छा। अरे, साइकिल के चैन गिर गे, लगाऊं कइसे? अरे, साइकिल के चैन गिर गे, लगाऊं कइसे? अरे, पीछे से लड़का या पटाऊं कइसे? सुनत हस? हाँ, काय गा? तो ये जो गाना चलत रहिस हवे, हाँ। ये बोल रहिस हवे, तो ये हा तिही गावत रहिस का ये गाना ला? हाँ गा, सुनत हस। मोर सहेली मन हा मोला छोड़ के चले गे मेला के घूमे बर, अउ महूँ मेला जात हूँ, तो मोला डर लगत रहिस, एकर वजह से गाना ला गुनगुनात जात रहेंव गा। अच्छा। तो ये कइसे तोला का होगे? तो वही ला मैं सोचत हूँ बहुत बेर के, काबर? काबर? कि ये लड़की अकेला सुनसान जगह में, अवघड़ जगह में अइसे कइसे खड़े हवे, अउ अतका सुंदर आवाज ला गावत हवे हा, लेकिन इतना ना तो कोई आगे, ना कोई पीछे, ना कोई आदमी देखत नहीं है, नजर नहीं है, कुछ नहीं है। अउ अतका जगह में कइसे अंधेरा में बइठे चुपचाप भाई? अइसे करके मैं पूछत रहेंव तोला। सुनत हस? हाँ। अइसे ते रथस कहाँ के? कोन गांव के रहवइया हस ते, हाँ? आई, तैं मोला पूछे, मैं तो सोनपैरी रहिथों गा। सोनपैरी रथस? हाँ। अरे भाई। तोला एकर पूछे से का मतलब हे? सुनत हस? हाँ। पूछे के मतलब ये हवे कि ते सोनपैरी रथंव कथस। हाँ। अउ इही सोनपैरी के महूँ रहवइया हूँ। आई, तहूँ इही सोनपैरी के रहवइया? हाँ, महूँ यही रहवइया हूँ। हाँ, तो लेकिन तोला कभू मैं गांव में देखे नहीं हूँ एको बार, एकर सेती मोला पूछे कि ते कहाँ रथस अइसे करके। आई? हाँ। तैं मोला एको बार नहीं देखे हस? काबर पूछे हूँ? हाँ। एकर सेती पूछे हूँ कि ते भी अकेला हवस यहाँ। आई? है ना भाई, एके झन जात हस, तोर संगी साथी नहीं बोलत हस। हाँ गा। अब महूँ कहूँ जाए बर निकले हवंव, आज उही मंडई के नाम से महूँ निकले हवंव। अच्छा, है ना? मंडई जात हस? अब महूँ अकेला हवंव मोरे साथी में, एकर सेती तोला पूछे कि कोन गाँव रथस, अइसे कि पूछे भाई, यदि गलत लगत होही तो थोड़ा से माफी चाहत हवंव आप मन से। एमा गलत लगे के कोई बात नहीं है। अच्छा। मोर गाँव ले तो तैं पूछ ले। हाँ, हाँ। लेकिन तैं कहाँ रहिथस? अरे भाई, मैं तो यहूँ रथंव सोनपैरी में। सोनपैरी? हाँ, यहीं रथंव मैं। लेकिन मैं तो तोला नहीं देखे हूँ। मोला कहाँ देखबे ते हा? काबर? काबर? कि मैं तो यहाँ कम से कम साल 2 साल में एक बार आथंव। आई। काबर? तो कहाँ रहिथस गा? मोर तो रायपुर में रहना बसना हवे। हाँ। अउ रायपुर में पढ़ाई लिखाई करत हंव। अउ मैं ना, हाँ। यहाँ दाऊ के ओकर भाई हरंव मैं हा। आई, तैं दाऊ के भाई हरस? हाँ। मैं तोला पहली बार देखत हंव गा। अउ सुनत हस? हाँ। मैं इही गांव के गरीबिन ना, तेकर मैं लड़की हरंव गा। अरे बाप रे, ये तो मोरे यहाँ काम करथे तिकरे लड़की अइसे लगथे मोला। काबर? ये गांव में सिर्फ ना दाऊ के नाम से मोर भाई ला जानथे, अउ मोर गांव में अउ मोर भाई एक झन, उही मोर घर आथे। अरे, पान में सुपारी नहीं तो कतरी क्या करेगा? अरे, पान में सुपारी नहीं तो कतरी क्या करेगा? अउ दोनों झन के प्यार हे ना, तो वो डोकरी क्या करेगा? सुनत हस? हाँ दाऊ। अब गांव के नाम बता देस। हाँ। महूं अपन गांव के नाम बता देंव। अच्छा। तो एक कष्ट अउ हे कि तोर नाम का हे, अतके भला बता देतेस। कस दाऊ? हाँ। तो तोला नाम से का मतलब हे गा? देख। हाँ। गांव ला बता देस, नाम ला एकर सेती पूछत हंव, तहूं अकेला जात हस, है ना? महूं अकेला जात हंव। भाई, एकला जात हंव, एकर मतलब का? अरे भाई, त नाम बताए में का तकलीफ हवे तोला? ओहो। अउ सुनत हस? हाँ। जे तोर दाई ह अभी बतास ना गरीबिन, हाँ। वो तो काकर घर काम करथे, पता हे तोला? काकर घर काम करथे? वो मोर घर जाथे, मोर घर। आई। मोर बड़े, दाऊ के छोटे भाई। हाँ, मोर बड़े भाई हे। अच्छा, तोर बड़े भाई दाऊ। हाँ। सुनत हस दाऊ? हाँ। तैं मोर नाम ला पूछत हस ना? हाँ। त मोर नाम तो राधा हे गा। राधा। वाह, क्या जबरदस्त नाम है यार। अइसे लगथे कि ऊपर वाला ना हकीकत लिख के अउ धरती में भेजथे, दोनों के जुग जोड़ी। काबर? यदि लड़की के नाम राधा हवे, तो मोरो नाम किशन हे, किशन। हाँ, तहन अइसे बांसुरी बजाहूं किशन। काबर? राधा अउ किशन की जुग जोड़ी ना कोई युग में अलग नहीं हो सके। अब मोला लगथे कि ऊपर वाला ये ना मोरे लिए भेजे हे। अउ काबर? जब से लड़की ला मैं देखे हंव ना, तब से मोर मन में कहीं उछल पैदा हो गे। तो मैं कम से कम, हाँ। तैं मेला जात हस तो जा, मैं अकेले चले जाहूं गा। सुनत हस? हाँ। राधा, एक बात हे पगली। का बात हे? मैं तोला जतका बेर के देखे हंव ना राधा, हाँ। ओतका बेर से मोर दिल में कहीं हलचल से मच गे पगली। नहीं दाऊ। हाँ राधा। तैं का बात बोलत हस दाऊ? थोड़ा सोच समझ के बात कर दाऊ। राधा। हाँ दाऊ। मैं सत्य बात बोलत हंव राधा। काबर कि मोर जगह से धन दौलत रुपया पैसा के कहीं कमी नहीं हे, समझे ना राधा? अउ प्यार करे नहीं जाए पगली, प्यार हो जाथे। नहीं दाऊ, ये तैं बोलत हस वो बात बिल्कुल गलत हे दाऊ। तैं मोला बोलथस प्यार कर ले करके, नहीं दाऊ, ये तो बिल्कुल गलत हे दाऊ। मैं तोर साथ प्रेम नहीं कर सकूं दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ये में कोई गुनाह हे का बता? दाऊ। आज के डेट में सुन, जीवन में सब ला एक दूसरे जीवन साथी के जरूरत पड़थे, है ना? अउ अइसे नहीं कि मैं तो बड़े घर के लड़का हरंव, मोर तो आगे पीछे लाइन लगाथंव लड़की के, लेकिन प्यार हर एक से नहीं होय पगली, जेकर से दिल होथे वही से ही प्यार होथे। नहीं दाऊ, मैं एक गरीबी घर के लड़की दाऊ, तोर साथ में प्यार करहूं दाऊ? नहीं दाऊ, ये नहीं हो सके दाऊ। धरती आसमान ल देख ले दाऊ, का ये धरती आसमान एक हो सकथे दाऊ? नहीं दाऊ, तैं ये बात बोलत हस दाऊ, प्यार वाली बात, ये बात ल मत बोल दाऊ। अरे होठ नरम चाय गरम, अरे होठ नरम चाय गरम, त चुम्मा लेने से का शरम? देख, ये राधा ला बार बार समझा रहे हंव, है ना? तो ये लड़की के कहना हावे कि मैं गरीब हरंव, ते मंडल हरस, ते बड़े घर के बेटा हरस, मैं छोटे घर के बेटी हरंव। अब दो बार तीन बार समझा रहे हंव। अब ये लड़की ला शॉर्टकट में समझाना ही मोला उचित लगही। काबर कि मैं एकर से कोई चीज में कमी नहीं हंव ना, गांव से किसी से कमी नहीं हंव। सुनत हस राधा? हाँ दाऊ। ते बोलथस कि तोर पास रुपया हे, पैसा हे, गाड़ी हे, मोटर हे, है ना? लेकिन इही बात ला भी तोला बोलत हंव राधा। हाँ दाऊ। प्यार मोहब्बत में रुपया पैसा धन दौलत के बराबरी नहीं करे जाए पगली, समझे ना? जेकर से प्रेम होगे, मतलब होगे। नहीं दाऊ। सोच ले राधा। ये तो बिल्कुल स्वीकार नहीं दाऊ, ये तो बिल्कुल नहीं हो सके दाऊ, मैं जात हूँ दाऊ। अब राधा ला समझा रहे हंव, अब नहीं, सुन राधा। का होगे? ये किशन हरे, ठीक हे? किशन जो चीज हे ना, प्रेम से हासिल नहीं हो सके, ओला छीनना भी जानथे। अउ मोर ये बचपन के जिद्दी आदत हरे, जो चीज मोला पसंद आगे ना, ओला मांगे से नहीं मिले तो छीन भी लेथंव मैं। तो राधा, यदि ते मोर से प्रेम ना करबे राधा, हाँ। तो तोला टुकड़ा टुकड़ा काट के फेंक दूंगा। नहीं दाऊ, हे भगवान, देख तो परमात्मा, ये आज दाऊ घराना के लड़का रे, मोला बोलत हे मोर साथ में प्रेम कर ले करके। भगवान, यदि मैं ओकर प्यार ला स्वीकार नहीं करत फेंक दिही भगवान। यदि मोर माँ मोला काट के फेंक दिही तो माँ मोर बिन मारे के मारे मर जाही भगवान। हे परमात्मा, मैं काय करंव? मोला कोई समझ नहीं आत हे भगवान, मोला ये कइसे मजबूरी में डाल देस प्रभु। हे भगवान, मैं का करंव? ना तो मैं चिल्ला सकंव, ये जगह सुनसान रास्ता हे। यदि हो सकथे मोला काट के फेंक दिही, तो मैं का करंव? एकर से अच्छा एकर बात ला मान लेंव का? लेकिन नहीं, मोर गरीबिन माँ के का होही भगवान? मैं ठीक से तो गरीब हूँ, लेकिन आज मोर गरीबिन माँ के इज्जत में मिट्टी उछलही भगवान। लेकिन मैं का करंव? मोला कोई समझ नहीं आथे। लेकिन हाँ, प्यार तो करे बर करहूँ, लेकिन मैं भी पूछ लेथंव, का वो मोला जिंदगी भर साथ दिही का? यदि जिंदगी भर साथ दिही तो ठीक है, अउ नहीं तो कोई बात नहीं, भले मोर जान चला जाए। ए दाऊ। हाँ, बोल राधा। सुनत हस दाऊ? हाँ राधा। एक बात बोलना चाहत हूँ मैं। हाँ बोल, बोल, बिल्कुल बोल राधा, क्या बात बोलना है, बोल राधा। तो का तैं मोला दिल से एकदम चाहत हस? हाँ राधा, दिल से। मोला जिंदगी भर साथ निभाबे? राधा। हाँ दाऊ। जिंदगी भर कथस पगली, ते का मोर से शर्त लगाना चाहत हस, का मोर दिल देखना चाहत हस, स्पष्ट बोल राधा। दाऊ। हाँ राधा। यदि ते मोला जिंदगी भर साथ दूहूँ करके बोलबे। हाँ राधा। तो ठीक है, मैं तोर शर्त ला माने बर तैयार हूँ। हाँ। दाऊ। हाँ। बोल राधा। हाँ। सुनत हस राधा? हाँ। ते ये सोचत होबस राधा, ये बड़े घर के लड़का हरे, तो मोला कहीं बीच रास्ता में लाके छोड़ दिही, या चार दिन प्रेम करके कहीं मारपीट के खेद दिही। हाँ दाऊ। ये यदि सोचत होबस राधा। आज के दिन में यही होथे दाऊ। राधा। हाँ। तो ये चीज तोर भूल हे पगली, ये किशन के वादा हे राधा, ते तो सात जनम कथस राधा, मैं तोला जन्मों जनम तक के साथ दूहूँ राधा, ये मोर किशन के वादा हे राधा। नहीं दाऊ। हाँ राधा। एक बार तोला प्रेम से समझात हूँ दाऊ, ते ये प्यार ला भूल जा दाऊ। राधा। हाँ। मैं बोलेंव ना कि ते तो सात जनम तक कथस राधा, मैं जन्मों जन्मांतर तक तोर साथ दूहूँ राधा। दाऊ। हाँ। लेकिन मोला विश्वास नहीं दाऊ, आज के दिन ला देखते हुए मोला कोई विश्वास नहीं होथे दाऊ। अजी पतझड़ में गिरे पत्ते को उठाते कोई नहीं, अजी पत्थर से झड़े पत्ते को उठाते कोई नहीं। प्यार तो सभी करथे दाऊ, लेकिन वादा निभाते कोई नहीं। सुनत हस राधा? हाँ। अब एकर ले ना राधा, तोला अउ का विश्वास दिलाऊं, ये बता। तैं मोला जिंदगी भर साथ देबे? हाँ, बिल्कुल राधा। ठीक है, मैं तोर साथ वादा करत हूँ। ठीक है राधा, पक्का वादा है ना राधा? हाँ राधा, एकदम पगली, मैं जतका बेले देखेंव ना राधा। हाँ दाऊ। ततका बेले मोला तोर से एकदम प्रेम हे राधा। हाँ। सुना। अरे एक ठा रोटी ते कोन कोन बांटव, अउ टूरी ल टूरा मिल गे त मैं ठेंगवा ल चाटंव। सुनत हस राधा? हाँ। अरे तेरी दो अखियाँ मेरी दो अखियाँ। ओहो। तेरी दो अखियाँ मेरी दो अखियाँ। अच्छा। और अखियाँ हो गई चार। राधा, इसी को कहते हैं पगली प्रेम मोहब्बत के इजहार। हाँ। अरे टीवी देखने से आँख खराब हो जाता है। अरे टीवी देखने से आँख खराब हो जाता है और दोनों को देखता हूँ ना तो मेरा दिमाग खराब हो जाता है। सुनत हस राधा? हाँ। एक बात मोर मन में ख्याल आत पगली। तैं तो एक बार बोलथस। हाँ राधा। तैं हजार बार भी बोलबे ना दाऊ, तो ये राधा माने बर तैयार हे। राधा, हाँ। आज इतना खुश हों राधा, हाँ। तोर से प्रेम करके। अच्छा। सुनत हस राधा? हाँ। तोरी चंदा जइसन चेहरा, मैं मोहा गे हँव। सच में? राधा। हाँ। पगली। हाँ दाऊ। मैं अपन दिल ला कइसे संभालंव राधा? अच्छा। ये मैं बता नहीं सकंव पगली। ओहो। हाँ राधा, तोरी चंदा जइसन चेहरा, मैं मोहा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गेंव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गेंव, तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गेंव। मया वाली तोर मया मा बंधा गेंव, मया वाली तोर मया मा बंधा गेंव। सुनत हस राधा? काय? अइसे लगथे पगली। का लगत हे? काबर? अच्छा। कि तोला मोर नजर में हाँ। हमेशा बिठा के, ओहो। दिल में छुपा के हाय। रखेच रथों तइसे लगथे पगली। अच्छा। हाँ राधा, सुनत हस राधा? काय? मोला भैया हा, मोला तो अइसे 2 दिन के समय दे रिहिसे। हाँ। अब 2 दिन के समय भी होगे मोर, अब मोला एकदम लास्ट होगे। ओहो। हाँ राधा, लेकिन तोला छोड़े के मन नहीं होवत हे। काबर कि मोला भैया रास्ता भी देखत होही। सुनत हस दाऊ? हाँ राधा। अभी अभी तो तैं मिले, दो शब्द बोले हस, अब बोलत हस मोला घर जाए के काम हे। देख राधा, मैं तोला बोलत हँव पगली, मोर तोला छोड़े के मन नहीं हो राधा। अच्छा। छोड़े लागही। लेकिन का करबे राधा, कहीं कहीं हमर मजबूरी भी रथे, घर परिवार ला भी देखना रथे। सही बात हे। तो मोर एक झन भैया हवे, हाँ। अउ वो मोला घर में देखत होही, काबर कि मैं 1 साल बाद आ हूँ, तो भैया मोर साथ में खाना खाहूँ करके देखत होही। तो राधा, हाँ, प्लीज, निवेदन हे तोर से कि मोला आज छुट्टी दे दे राधा। ठीक हे। हाँ राधा। तैं जाए बर तो जात हस। हाँ राधा। अब मोला तो मोर माँ घर तरफ देखत होही। हाँ। मोला तो जाए ल पड़ही। बिल्कुल राधा। लेकिन काली कोन जगह तैं मिलबे मोला? राधा। हाँ। काली हाँ। हम 10:30 बजे यहीं मिलबो राधा। अच्छा। हाँ राधा। ये जगह मिल। हाँ राधा। सुनत हस दाऊ? हाँ राधा। मोला तो ये जगह छोड़ के जाना नहीं बात दाऊ। आना, थोड़ा बैठ ले, थोड़ा गोठिया लेतेन। देख राधा। सुनत हस राधा? हाँ। मया होही ताए मया वाली। हाँ राधा। हाँ, तोला कहत हँव राधा। ओ। मया होही ता ये मया वाली। चन्ना संगे म जाबो उढ़रिया। गाड़ी टेसन म आबे ओ। गाड़ी टेसन म आबे। गाड़ी टेसन म आबे ओ। गाड़ी टेसन म आबे। गाड़ी टेसन म आबे ओ। गाड़ी टेसन म आबे। मया होही ताए मया वाली। मया होही ताए मया वाली। जाबो उढ़रिया। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। गाड़ी टेसन म आबे ओ, गाड़ी टेसन म आबे। तोर जिंदगी होगे बइहा तोर, तोर मया के करे हस अंजोर। मोर हिरदय जुड़ागे तन मन हरिया, बरसे मया के घटा रे घनघोर। तोर मया के मारे, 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 तोर मया के मारे। ये दे दादा, काबर अब ओतका बेर के निकले हँव, घरो डहन कोतवालिन देखत रहिथे जी, कतका बेर आही खाए बर कहिके। ए कोतवालिन, अरे कहाँ हस रे? कोतवालिन। तोर खोपा मा फुंदरा रइहा बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहाँ बन के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहाँ बंध के, तोर लुगरा के अचरा मा मैं रइहाँ बंध के, तोर खोपा मा फुंदरा रइहाँ बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहाँ बन के, तोर खोपा मा फुंदरा रइहाँ बन के। आवत हस वो? आ न वो। कांटा खूंटी के रेंगइया। कांटा खूंटी के रेंगइया बने बने किहिन दइया दया, मया ले जा रे मोर गाँव के। ए दया, मया ले जा रे मोर गाँव के। कांटा खूंटी के रेंगइया बने बने किहिन दइया दया, मया ले जा रे मोर गाँव के। ए दया, मया ले जा रे मोर गाँव के। तरिया के पानी मा मन भर नहा ले, नरवा के पानी हिरदा जुड़ा ले। तरिया के पानी मा मन भर नहा ले, नरवा के पानी मा हिरदय जुड़ा ले। बने बने के घुमैया दया। दया ले जा रे मोर गाँव के, हे दया, दया ले जा रे मोर गाँव के। कांटा खूंटी के रेंगइया बने बने किहिन दइया दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के, हे दया, मया ले जा रे मोर गाँव के। चल दई हमर घर कोतवाल ह वो। काबर ओकर परवाही के बेरा हो गे हे। हाँ? जाहूँ टहलना ने खटे। भात रांधेस वो? हाँ, जलही अभी देखबे। हाँ। चल दई, हमर घर कोतवाल ह, मार धूप। संझा जाय बिहनिया आथे वो, बिहनिया जाय सुबह कन आथे, हाँ। आई अभी बड़ा बड़ा चिल्लात रहिस, कहाँ गे? कस रे? आई, पीछू डहर हस। तोला काहीं शरम नहीं लागे? का हमला शरम लागे हो? हैं? हमर घर दुआर में का शरम? जे करे शरम, तेकर फूटे करम। कोतवालिन, ये का झन बनिहार करतन का वो? आई, हमर रहत ले का के बनिहार हे? हाँ, ओन्हारी लुए बर। त रोज दिन तो बेंदरा ह लुवत हो। ते हरे। काय? मोर जी झन खौला। तोर बर का मोर जी ल खौलाहूँ? कोतवालिन, एकर सेकल ते नहीं करबे त मैं करिहाँ रे। हैं? एकर सेकल कोन करही? ले हो गे। तोर ददा या करही का रे? ओ ददा नहीं कहता तो बहिनी हम बना के बेइज्जती करावत हस। हाँ? हैं? इसने बनथे। दाई हो, पहुंचो जाए पहिली देख ले करो वइसे। हमें कोतवालिन सही झन घिन लहू माँ कसम। ले, काय बता? कोतवालिन। काय? त मोल देबे कतका बेर रे? अरे! खाए बर। तो शरम आथे, हैं? कइसे? साग ला लाबे वो, लाबे के हाँ, एक दिन साग पान बनी जा, हैं? हम हे साग वाले मन देखत देखत तो पेरा पहा गे, ये बूता काम में भुला। त ते बजार नइ हे जाए के लई। आई, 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 आई। अभी बजार के बेरा घलो नहीं हो। मैं मरत हूँ रात दिन। हाँ। हाँका परई, चौकीदारी करई कोतवालिन। हाँ, काय? हमर गांव में अच्छा नियम हो रे पगली। का, काय? भारी जोरदार। का नियम? सरपंच दादा मन अच्छा नियम निकाले। त बताबे तभे तो। जेन ना ताश खेलही, हाँ। ओला 5001 रुपया दंड। बने करिस, बने करिस। हाँ। तहूँ जात हस। नइ जाँव कोतवालिन, माँ कसम। हाँ। कोतवालिन, जेन दारू पीही, ओला 7001 रुपया दंड। बने करिस, बने करिस। कोतवालिन, काय? बखत बखत में महूँ ले लेत हँव। हाँ, तो जातरी तब बने करे, बने करे कहिबे इसने। कोतवालिन, काय? जेन कर्मा ददरिया गाही, हाँ। ओला 10,001 रुपया दंड। वो हमर नियम से बहे लागे। कइसे, कइसे रे? कइसे? कइसे ले तो? मन में बांधे के राखे हवँव। ए! अई राजा मैं हा दू ठन बात मन में बांधे के राखे हवँव। मन म बांधे के राखे रहिहौ गोरी दू ठन बात, मन म बांधे के राखे रहिहौ, मन म दू ठन बात। ये दे, हमू गा हन। कोतवाली। काय? ते गाहस बने करे हस। हाँ। त घरेच में त गाहस ते ह, अउ गली खोर में थोरे गाहस। ये चल जाही। अउ गली खोर में झन गाबे। गली में घलो गा देबो। कइसे गा देबे? हाँ। कइसे गा देबे? तुमन कइसे गली गली दारू पियत हव? गली गली तास रखे रहत हव। अरे तो उही तो मना होगे। हाँ। सब उही तो मना होगे। हाँ। तास अउ जुआ सब बंद। कोतवाली, काय? रांधे ते, काबर? मोला 10 बजे अउ जाना हे। 10 बजे अउ जाना हे? तब? तब ओकर ले जाना हो। कहाँ? तोर आवत ले मैं रांध करके रखे रहूँ। कोतवाली? काय? एक काम करबे का? काय? घर में कपाट बेड़ी लगा ना। एती सुन, मैं आज सरपंच घर जाहूँ। काबर? बड़े का सुराही धर के आ हूँ। लोद लोद ले मार महीन आनहूँ हो। ओकर घर के पचर्रा रहिथे। नहीं रहा या, बने रहिथे। माँ कसम पचर्रा रहिथे। हाँ। एक घाव ला रहे त कहाँ ठिकाना पर? ओकर घर ले नहीं लानहूँ तो राम जी भैया घर ले लानहूँ हो। काकर घर ले? ओकर घर के गाय मन बड़े बड़े दूध वाले हे वो। मार अब्बड़ अब्बड़ दूध देथे। वाह, जर्सी गाय खा नहीं मिठाय। वाह। नहीं मिठाय, माँ कसम जर्सी गाय खा। अउ वो ढीमर पारा लानहूँ। कइसे? यहाँ बड़े बड़े खोखसी मछरी, सुखसी। कोतवाली। हाँ, काय? वो डहन गे रेहेंव नहीं, हांका पारे बर। हाँ। त वीडियो होवत रहिस रे पगली। माँ कसम वीडियो होवत रहिस हे। तोला लाज घलो नहीं लागे? कइसे? ना, ना, कतकी जान लइका ह घलो। टीवी अउ वीडियो ल जानथे, यहाँ बुढ़ावत हे, वीडियो होत रहिस। दू तीन झिन ल पेल के गे। हाँ। अरे दादा रे भीड़। हाँ। ये आग भीड़ अइसे कहिके पेलेन चार पांच झन ला। अउ देखथंव कोतवाली, त वीडियो होवत रहा। हाँ। या। वीडियो नहीं कहा, वो वीडियो कथे, त हूँ। अउ उही में नहीं। हाँ। उही में हाँ। एक झिन टूरी ह, अइसे करे, कोतवाली, का? कपाट बेड़ी लगा, हाँ। हमन ह दूनों झिन उसने रेसल करबो हमू मन। कइसने? हाँ। कइसने? कोतवाली, काय? ले ना आँखी मार ना। ये ले। ये तेरे इसने बने लागथे मोला। कोतवाली। काय? तोर चंदा जइसे चेहरा, मोहा गे हँव। कोतवाली ले आज बर अब तो शरम नहीं लागे का? ओतका दिन ले बने लागत कोतवाल, माँ कसम बने लागत हे का? अब शरम लागत हे। बने लागही ता। तोर चंदा जइसे चेहरा, मोहा गे हँव। कोतवाली। काय? मया वाली तो मया मा बंधा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हँव। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हो, मया वाली तोर मया मा बंधा गे हो, मया वाली तोर मया मा बंधा गे हो। वाली, ते घर डहन जा। हाँ। सुने, अउ जतका पूछ पूछाना रही नहीं कोतवाली। हाँ। मोरे जगह पूछ पूछाबे, काबर? आजकल के जमाना खराब हे दाई हो। हेवे त नहीं हे, देखत हस तहूँ हा। जतका पूछ पूछाना रही त मोरे जगह पूछ पूछाबे। लाज घलो नहीं लागे। कैसे रे? हैं? कैसे? त काकर का पूछ पूछाय जाथन ते? हाँ, उहीच ले कहत हूँ, जमाना खराब हे। हाँ। जा घर डहन जा, अउ मैं ड्यूटी दे ल जात हूँ दादा। काबर? गांव के महूँ ह कोतवाल हूँ, त ड्यूटी दे ल लागे भाई। हाँ, मैं केहेंव त लाबे। काला लाहूँ? भाई। काला हो? गुपचुपा। वाह, त बोला हमीच दूनों झन खाबो गुपचुप। हई। तब? लाबे। लाहूँ। ले मैं जात हूँ। अटकी जान वाला, त अटक जान वाला। हाँ, हाँ, बड़ वाले। हाँ, तोर मुँह में नहीं समाय त इसने लाहूँ महूँ। कहा कब हे? आई चल दाई। अब दाऊ मोला बोले रहिसे। अब मोला फेर छपट के देखना चाहिए। इही अमरैया में 10 बजे आ जाहूँ करके, लेकिन देख तो मोला ओतक टाइम हो गे आए, अभी तक के ओकर पता नहीं हे। लगथे मोला धोखा दे दिही का, लेकिन नहीं, दाऊ मोला धोखा नहीं दे सके, काबर मोर साथ पक्का वादा करे हावे वो हा। वाह दाऊ, ठीक हे दाऊ, आज तो तैं आबे ना दाऊ, मैं तोर साथ बात नहीं करंव, हाँ, मैं तोर साथ बात नहीं करंव दाऊ। ये टूरी हा, अब वो टूरा ही नहीं, तन मिटिर, मिटिर, मिटिर करही। आई हाँ, अब मैं बात नहीं करंव। कैसे लागत हे? आई, यह डांट हे, कैसे लागत हे? कहाँ आवत हे? रे आए नहीं रे। नदिया के तीरिया मा छावा, नदिया के तीरिया मा छावा। तैं आए नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। तैं आए नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। नहीं रे मोर मयारू राजा, नदिया के तीरिया मा छावा। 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 काबर? नदिया के तीरिया मा छावा। दाऊ, वाह दाऊ, अभी तक के तो पता नहीं हे दाऊ। तोला का मालूम, मैं तोला कतेक मया करथंव, दिन रात तोर याद में डूबे रथंव दाऊ। तैं ये राधा ला ज्यादा झन तड़पा दाऊ, तैं जल्दी से आ जा दाऊ। अरे, नाक के नथली को नगीना कहता है, अरे, नाक के नथली को नगीना कहता है, जो प्यार करके छोड़ देता है ना, उसको कमीना कहता है। देख तो, राधा ला 10:30 बजे के टाइम दे रहेंव, अब पता नहीं राधा यदि मोर से आगे होगे होही, तो आज तो मोर खैर नहीं, मैं सही बतात हंव। काबर, प्यार एक ऐसे चीज होथे, जेला आदमी ला समझना बहुत बड़े मुश्किल हो जाथे। प्यार में आदमी ला जीना अउ मरना कोई समझ में नहीं आवय। अउ राधा इतना बेचैन होगे होही, लेकिन ओकर से ज्यादा बेचैन महूँ हंव। काबर कि महूँ ला आए कम से कम 15 मिनट होगे, लेकिन राधा अभी तक के मोला दिखबे नहीं करत हावे। ठीक है। बहुत देर से दर पे आंखें लड़ी थी, राधा आते आते बहुत बिगड़ी थी, राधा आते आते आय तो तैयार में दाऊ। मैं तो साथ बात नहीं करो दाऊ, हाँ। देर से तड़पी आंखें लड़ी थी, बहुत देर से दर पे आंखें लड़ी थी, राधा आते आते बहुत, आते आते देरी लगी थी। राधा आते आते बहुत देर करी थी, राधा आते आते बहुत देर करी थी, बहुत देर। अरे राधा, नी गोठियान, नी गोठियान जा। अरे बाप रे, जना मैं अइसे करत हावे कि मैं बहुत बड़े गलती कर परे हंव। टूरी एका कनिक बर रिसाथे रे, इसने मोला अच्छा नहीं सुनत हस राधा, पगली ते तो मोर जान हरस। हाँ, जान हरस। मैं तोर कतका देर के आके मैं तोर इंतजार करत हंव, अभी तो आत हस। अरे वाह। पगला तहूं तो मोर जान हरस। सुनत हस दाऊ? ये सुनसान रास्ता में मैं तोर साथ तोर इंतजार करत हंव। ये बस्ती के मन देखही मोला तो का समझही दाऊ? राधा। हाँ। ते तो बस्ती के चिंता करथस पगली, मोला तो सारी दुनिया के डर नहीं हे। काबर? अच्छा। कि मैं चोरी नहीं करे हंव। हाँ। मैं तोर से प्यार करे हंव राधा, अउ मैं ह ना तोर बिगर रह नहीं सकंव राधा। सुनत हस? हाँ राधा। मैं तोर बिना नहीं रह सकूं दाऊ। राधा। हाँ। ते तो अइसे समझथस राधा। हाँ दाऊ। कि तोला किशन धोखा दे दिही। देख पगली। हाँ दाऊ। अरे हमें तो अपने ने लूटा, गैरों में कहाँ दम था। अच्छा। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। हाँ जी। राधा मेरी किश्ती वहाँ डूबी थी। ओहो। पानी बहुत कम था। या, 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 या। तुमन ह एकर बिना नहीं रह सकत, ते ओकर बिना नहीं रह सकत। तोहन मैं डेमो करान लाहूं, हम जीहू। हाँ राधा, सुना राधा। तोर याद में मोला न तो खाना सुहाय, ना तो पानी सुहाय दाऊ। अरे बाप रे। मैं तो घर में खाना खाए बर बैठूं तो सिर्फ तोरे चेहरा मोला नजर में आथे दाऊ। वाह राधा। माँ कसम दाऊ। ये दादा, ये ला पानी सुहाय, ना भात सुहाय, टूरी सुखा के मर जही इसने म गा। दाऊ, मैं तो रात दिन ये सोचत रहिथंव दाऊ, दाऊ सुंदर मोला ले जतिस अपन साथ में अपन अंगना में करके दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ते जइसे बेचैन हस ना, हाँ। वइसे महूं बेचैन हंव पगली। अच्छा। काबर देख, ये तरफ ला देख। हाँ। काबर कि ये गांव के आदमी मन सब देखत हवे। लेकिन हाँ। ओकर नजर हमर ऊपर नहीं हे। हाँ। काबर कि हम ओकर ऊपर नजर डालेच नहीं हन। डालेच नहीं हन ना, हाँ। काबर? सही बात हे कि हम अपन में मस्त हन। हाँ। राधा, ये सब चीज में ते पगली, हाँ। कभी सोच भी मत कि मोला दाऊ धोखा दे दिही, नहीं दाऊ। कि मोला ये कर दिही कि मैं बिल्कुल नहीं सोचंव दाऊ। एकदम फ्री हस ना? हाँ दाऊ, मैं एकदम फ्री हंव दाऊ। सुनत हस राधा? दाऊ। हाँ, एकर में मगन हे, त हम कोतवाली में मगन हन जी। सुनत हस दाऊ? हाँ राधा। एक बात बोलूं? हाँ बोल राधा। तोरी मया। मोर मया? हाँ। मोर मया? हाँ दाऊ। अरे वाह। तोरी मया पिरिति हा राजा बड़ा जोर होगे ना। तोरी मया पिरिति हा रानी बड़ा जोर होगे ना। तोरी मया पिरिति हा रानी बड़ा जोर होगे ना। गाँव सहरिया गली खोर मा, गाँव सहरिया गली खोर मा जोर होगे ना। तोर मया। अली मोहनी होगे रानी वो। ईमान से। अरे होगे ना। तोरे मया पिरित हा रानी बड़ जोर होगे ना। तोरे मया पिरित हा रानी बड़ जोर होगे ना। ये। राधा। जलवइया ला जलन दे। अच्छा। प्रेम के पाती पढ़न दे। सबो ला। तुम्हारे तोर नाम के। जलवइया ला जलन दे। प्रेम के पाती पढ़न दे। पाती पढ़न दे, तुम्हारे तोर नाम के। जय पुन्नी के। सुवानी। जय पुन्नी के। अच्छा। जय चकोर। हो गे ना, तोर मया। अच्छा। तुमन हा बीच रोड में काबर झपावत हो रे? मोटर गाड़ी के बेटा हो, बगल हो जाव रे, नहीं चपका के मरिच जाहू रे। सुनत दाऊ। हाँ राधा। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा, जोर हो गे ना। तोर मया, तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। तोर मया पीरित हा रानी, बड़ जोर हो गे ना। हाँ राधा। हाँ राधा। तैं का बोलना चाहत रहे? राधा। हाँ। सुनत हस? काय? मैं है ना, आज मोला रायपुर जाए बर हवे। आई? हव। तैं रायपुर जात हस? हाँ, रायपुर आज मोला जाना हवे। काबर? अब भाई, मोर वइसे कामे आगे हे, काबर कि मैं पढ़ाई लिखाई करत हवं। अच्छा। तो वहू ला भी तो देखना हे गा। सही बात हे दाऊ। है ना? हाँ। तो सुनत हस राधा? हाँ। यदि तोला कोई चीज मंगाना हे पगली रायपुर से, अच्छा। तो बेशक मंगा सकथस राधा। दाऊ। हाँ, राधा। तैं तो मोला कोई चीज मंगा ले करके बोलथस दाऊ। दाऊ, न तो मोला सोना चांदी कुछ नहीं चाहिए दाऊ। सर्वस्व तैं मोर जिंदगी ला संवार देस दाऊ। एकर से बढ़ के सोना चांदी कोई महत्व नहीं रखे दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। फिर भी का हे कि हम दोनों एक जीवन साथी बनने वाला हन अउ एक दूसरे के, सुनत हस राधा? हाँ दाऊ। एक दूसरे के जिंदगी ला हाँ। समझने अउ जाने के अधिकार होथे पगली। अच्छा। अइसे नहीं कि मैं रायपुर ले आके तो कुछ मंगा लेतेंव, ये बात बाद में मत आवे। अच्छा। सोच ले, समझ ले, कुछ मंगाना हे तो मंगा ले। तो ठीक हे दाऊ। हाँ राधा। तैं रायपुर जात हस ना? हाँ राधा। तो एक काम करबे ना। हाँ बोल ना भाई। 10 रुपया के मोर बर इमली ला दे। अरे बाप रे। दादा, ये दादा, इसने मोर दिमाग खराब होथे माँ कसम। दुनिया दाई हो, सोना चांदी ल मंगाथे, ये टूरी अमली ल मंगावत। अरे कहीं नहीं मिले के कह रे, मैं जान रे माँ कसम। देख तो, अरे भाई, आमा, अमली, गंगा अमली, जो भी हवे, है ना, ये सारी चीज ह तो गंवई के जगह जगह, खेत खार, अरिया परिया, तरिया डबरी, सब में जगह जगह हे। तो ये राधा यहाँ के अमली ला काबर नहीं ला सकय? अब मोला अमली रायपुर से मंगाथे, बता, रायपुर कोई बड़ी जान चीज हवे अमली लाना? सुनत हस राधा? हाँ, काय दाऊ? ए पगली, तोला इमली मंगाना हवे, तो इमली तो गाँव में हे रे भाई। ओहो, तो गाँव में तो नहीं हे ना दाऊ। तैं रायपुर जात हस ना, तो उही तरफ से ले आबे ना। मोला खट्टा खाए के बहुत शौक। अच्छा, मतलब तोला गाँव के इमली ह सही नहीं लगे। हाँ। तोला रायपुर से लाय ल लगही। हाँ दाऊ। ठीक हे भाई, मोला कोई तकलीफ नहीं हे, तोर बर इमली मंगाबा, चाहे आमा मंगास, मोला का करे बर हे, मैं ला दूहूँ मैं ह। पक्का लाबे ना दाऊ। हाँ राधा, मैं लेकिन पक्का। देख, हाँ। जाए बर जात हस, लेकिन बहुत जल्दी आ जाबे दाऊ। राधा, हाँ दाऊ। मैं तो तोर बिगर रह नहीं सकंव पगली। देख, आज मैं इतना बेचैन खड़े हंव, हाँ दाऊ। जेमे मैं बता नहीं सकंव। सुनत हस राधा? काय? काली ते मिलबे ना? हाँ। के बजे मिलबे? के बजे मिलूं? राधा, हाँ? ये तो टाइम ल ते जानत हस, वो हिसाब से मिलबे राधा। अच्छा, 10:30 बजे। ठीक, पक्का ना? पक्का हे ना? सुनत हस राधा? हाँ। सुनत हस ना? हाँ। अरे मिलने की तुम कोशिश करना। अच्छा। वाह, वाह। हाँ। अरे वादा कभी न करना। हाँ जी। राधा, हाँ। याद रखबे बात ला। बिल्कुल वादा करत हूँ, मैं नहीं भूलूँ समय ला। मिले की कभी कोशिश, हाँ। है ना? हाँ। लेकिन वादा कभी कभी नहीं भूलूँ दाऊ। हाँ। हाँ। अरे मिलने की करना, अब वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ये दे दादा, वो टूरी अमली मंगाए हे, मोर कोतवालिन काम मंगाए तब उहू ल बलान दे। कोतवालिन, कहाँ हस वो? वो खाली घरेच में रहिथे गा। मोर नैना मारे लपट बाण, अरे मोर मैना, मोर मैना के बाण, अरे मोर मैना। वाह रे मोर पड़की मैना, मोर तेरी नैना, अरे मोर नैना, मोर नैना, मारे लपट बाण, अरे मोर मैना। कोतवालिन। काय हो, का होगे? आगेस? कइसे तीर के करथस वो? हाँ। कइसे तीर के करथस? का? अइसे के? आगे। हाँ, चूर गे खाबे। चूर गे? हाँ। का रांधे हस? हैं? का रांधे हस? तोला काय मंगाए रहेंव मैं? गुपचुप। वो सब वो सिरा गे रे दुकान में। शरम नहीं लागे? दुकान में जाके गुपचुप नहीं मिले, दाई देखा था, ठगी बोलो, ये कराइला। भगवान कसम गे रहेंव, वो सिरा गे यार, अभिनचे खतम होइस कथे, त मैं कइसे कहाँ ला डरंव? एक ठन दुकान के सिराइस, गाँव भर के दुकान ह सिरा गे। अइसे करबे का? हाँ। मैं आटा लाहूँ। हैं? आटा वो? हाँ। ते खुद बनाबे। हाँ, तो तब जादा खाबो। त तिही बेल के देबे। कोन हे? ते? चपका नी लुहूँ, ओकर बर अउ का बेले लागे? चपकबे भर। नहीं, कोतवालिन। काय? मैं राजिम जावत हँव। काबर? तोर काहीं मंगाना त मंगइच ले। एक ठन मंगाए त लाबे नहीं करे। अब राजिम जात हस का, तिही सरोल जात होबे कोनो ला। नहीं, हाँ। वो तो उहाँ रही गा। हाँ। इहाँ सिरा गे, सिरा गे, हाँ, इहाँ रही। हाँ। काबर? अब हम छोटे, हाँ। राजिम बड़े, त का मंगाबे तेला मंगा ले, कोतवालिन जी जान देख मंगा ले। हाँ, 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 हाँ। हाँ, तब कोतवाल इसने समझथस रे। हाँ। ना, ये वो हमर कोतवाल एकदम देनदार लान बने भाई। एक से एक लान के खवाथे मोला गऊ। 10 साल हो गे, एक ठन काड़ी मिठाई घलो नहीं लाने, हैं? अकर गोठ ला देख रे, पटर पटर मारथे। बात में नवा ये हे, पक्षी म कौआ बात में नवा कथे, हमर कोतवाल हवे उसने। एती आ तो, एती आ तो। भारी ओ जगह धुक डरे। काय? काहीं चला नी लाय के नहीं कहत हे। हाँ, काय ये ला? कहाँ के पहिले ते हे? ये? हाँ? हमर मइके के। कइसे तोर मइके खोजे? हैं? अच्छा, ये कहाँ के हरे? ये वो हमर मइके के। वो हे? ये वो। अउ ये मन हे? सब हमर मइके के। अउ ये हे? ये वो हमर मइके के। अउ वो हे? ये वो हमर मइके के। अउ दू झिन टूरी टूरा हे? वो हमर मइके के। बाप रे। तभे कहिथंव, कइसे लइका मन मोर मुहरन में नइ हे? अरे, ते लइका मन ला घलो उंचेच के। तोला सरम आथे त नइ आय? रहा तो ते मोला ओतका धुलो वरिया डरे। कइसे? तोर बहिनी 2 महीना के पहिली आ गे रिहिस हे। कहाँ? हमर घर। हाँ। जैसकी होय बर। अरे! वो लइका तोरे, वो तोरे हिंचे खोही। का बताए लगे? घटका दूँ मर्जी झन किसिया। हाँ, तोर बर, अरे, तोर दारी वो नहीं कह सकत हे। तोर दारी कइसे लागी? सरलग में निकल के मुँह के केहम का रिहिस हे दाई हो। हाँ। अउ लइका ल घलो कहिथस, उंचेच के, तभे महूँ कहिथंव, लइका मन कइसे मुहरन में नइ हे हाँ, रे। बने कहा। हैं? लाज लागतिस त नाक ला कटा के बइठ जाते, हैं? तोला का लाज लागही वो? कोन ला? तोला? अब का लाज लागही वो मोला? हाँ, ले, काय बताना हे बता। अब का लाना हे तेला बता। तोर बर का लाना हे? लाबेच। हव। कहींच लाओ। नइ मंगांव। अरे 10 एकड़ मिले ते फोकट बर नो, चल लाहूँ। अब उहाँ लाने से गुपचुप। हाँ। अब इहाँ लाबे, काला लाबे? हाँ, काला मंगाबे? हैं? काला मंगाबे? अब कहीं मत लाबे, झन लाबे दादा, सस्ता गुलगुला भजिया ला लेबे। ओ तेरे पगली, बोला घर में बना खा सकत। हमर घर में नइ बनान ते कइसे ताय हो? काम बुता म बिर्रा जथन कहिके। नइ बनावे? नइ बना। कोतवाली? काय? एक ठिन कहाँ? काय? एकदम ध्यान से सुनबे। ले बता। सही। कोतवाली? काय? अरे मिलने की तू कोशिश करना, वादा कभी न करना। कोतवाली? काय? अरे मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। कोतवाली, काय? ते जा घर, हमें जात हंव राजिम। काय, कहीं ये धर के जात हव का? सरे बर राजिम में। का धर के? घरेच बरी राजिम, राजिम कहाथस। मड़ई मेला के दिन में जाबे त राजिम मेला जाबे। त काय आवत? हैं? काय आवत हे? अतक दिन के पहिली ते जाके उहाँ राजिम मेला काय करबे? हमर गांव से नहीं, हाँ। डीआई में हाँ। पूरा बेसरम ल लेके रद्दा दुनिया बनावत। किथे रायपुर जाहूँ, अउ कहीं जाहूँ, काय छमत हे? पुन्नी आवत नहीं ताई हो। पुन्नी आवत हे। ले जा, उहाँ दुकान खोल डारे, पुन्नी हे ते। तान ते बैठबे। हैं? ते बैठबे। मैं नहीं बैठंव, तिही बैठबे जा। ते सोच भाई जा। हम जात हन, जा। ले ते का भे हे, मार पर हो जा। माई लोगिन मन सन में ज्यादा नी लाग सकत। माँ कसम। मैं नगरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंव जी। किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। आओ, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा, नगरिहा आवंगा, मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा, मैं नगरिहा आवंगी, मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा। किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं कुदरिहा आवंगा। मैं नगरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। मैं कुदरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा आवंगा। मैं कुदरिहा आवंगा, मैं कुदरिहा आवंगा, किसान के बेटा मैं नगरिहा। ये दे दादा, ओ मन टाइम दे हे, अब उही टाइम में फेर देखना हे। देख, राधा मोला दे रहिस 10:45 बजे के, 10:30, 10:45, 12 बजे। अभी बजत हे 12:15 बज गे। टूरा हा अतका फैशन मार मार के आवत हे हो, भगवान कसम। हमर जगह रिहिस भर एको ठिन ला बदलेच नइ सकत। तेहा पाबे बे कोतवाल, कहाँ ल पाबे तेहा? 10 एकड़ मिल गे तभो ले तू उन्नति नइ कर सकत हस। काय करबे बाबू, नइ पूरत हे माई लोगिन के नाम। काबर? राधा तो सल्लग आहे, अउ राधा मोर बिगन जी नइ सके, एकदम शर्त बात हरे। लेकिन राधा ला आय में इतना लेट कइसे होगे? कहीं घर में अड़चन में तो नइ फंस गिस होही, या कहीं ओकर माँ तो नइ रपका दिस होही? अउ राधा ल देखत हंव तो कहीं नजर नइ आवत हो। दीवाना बना देसी तोर प्यार। कइसे ढेरियाय ढेरियाय बरोबर रेंगथे जी। वाह राधा। टूरी कइसे ढेरियाय ढेरियाय कस रेंगथे, मोला अच्छा नइ लागे। अइसे गीत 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 अइसे आवे। हो, दीवाना बना देसी तोर प्यार हा। हाँ, दीवाना बना देसी तोर प्यार हा। ओ, दीवाना बना देसी तोर प्यार हा। अली गली खोजे मैं तोला, खोजे नइ मिले तैं मोला। अली गली खोजे मैं तोला, खोजे नइ मिले तैं मोला। खोजी डरे हाट अउ बजारी मा, दीवाना बना देसी तोर प्यार हा। ओ, दीवाना बना दे तोर प्यार हा। दीवाना बना दे तोर प्यार हा। दीवाना बना दे तोर प्यार देख, राधा ला देखत हंव तो अइसे लगथे, पहिली राधा एकदम उछल मंगल, इतना मस्त स्पीड से आवत रहिस। टूरा का आँखी फूट गे, तब कहाँ ल दौड़ सकही वो ह? अब दौड़ का कही? लेकिन आज देखथंव तो राधा अइसे लगथे कि कहीं तबीयत खराब हे, तइसे लगथे। काबर एकदम मायूस हे। चल पूछना तो चाही, अइसे का परेशानी हवे जेमे राधा बुलंद काबर नइ हे? टूरी आगू ल चिक्कन चिक्कन दिखत, भगवान कसम। हाँ राधा। तैं कतेक बेर के आके देखत हस मोर रास्ता? सुनत हस राधा? हाँ दाऊ। आज मैं तोला आके कम से कम 1-1.5 घंटा बइठ गेंव पगली ए मेरन। लेकिन आज अतका लेट में आस राधा कि देख, आज मैं बइठे बइठे ना, वो मेर पूरा मोर टाइम बीत गे पगली। हाँ दाऊ, मोला घर तरफ से थोड़ा लेट हो गे ना। सुनत हस राधा? हाँ, काय? मोला एक मन में मोर अइसे उछर होवत पगली। काबर? का? कि मैं जो तब पहिली देखत रहे हंव, हाँ। तब बढ़िया हाँसत गोठियावत एकदम बुलंद शरीर बना के आत रहिस राधा, लेकिन आज आई मैं तोला देखे हंव तो एकदम मायूस अउ एकदम कमजोर टाइप में लगिस पगली। वाह दाऊ, तैं मोला पूछथस? हाँ राधा। तोर तबीयत खराब हे का करके? हाँ राधा। नहीं दाऊ, मोर तबीयत तो अच्छा हे दाऊ। मैं तोला वो दिन बोले रहेंव ना, अमली ला देबे करके। देख राधा। बारे में तैं नहीं समझ पाएस का? टूरा नहीं समझे भोकवा हे, माँ कसम। नहीं तो उही दिन नहीं समझ जातिस। अमली मंगई तहन समझ जाना चाहिए। हम कइसे समझ गए? सुनत हस राधा? हाँ दाऊ। ते संकोच मत कर पगली, काबर कि मोर जगह रुपया पैसा अइसे कोई चीज के कमी नइ हे। हाँ दाऊ। जेमे तोर तबीयत खराब होही, जेमे मैं तोर इलाज नइ करा सकहूँ, अइसा नइ हो सके राधा। सुनत हस राधा? हाँ दाऊ। यदि तोर तबीयत कहीं खराब हवे, कहीं कुछ समस्या हवे, नहीं दाऊ। तो मोला बेशक बता पगली। मोर तबीयत तो बिल्कुल खराब नइ हे दाऊ, मैं तो अच्छा हंव दाऊ। सुनत हस दाऊ? हाँ, राधा। नहीं। तैं नइ पहचाने। ढोल डॉक्टर घर लेगे के लइक हे, माँ कसम, ढोल डॉक्टर घर। सुनत हस दाऊ? ये बात ला मैं तोला बताहूँ ना दाऊ, तो तैं खुशी के मारे उछल परबे दाऊ। अरे बाप रे, आज मैं राधा ला बोलत रहेंव, अपन मन में सोच के आ रहेंव कि राधा ला मैं एक अइसे बात बताहूँ, जेमे राधा खुशी के मारे फूला न समाए। लेकिन राधा अइसे बात मोर जगह रखत हे कि मैं ओकर बात ला सुन के फूला न समाऊँ। सुनत हस राधा? हाँ दाऊ। जइसन ते ये बात बोलत हस ना, हाँ। अइसे बात राधा, हाँ। आज मैं तोला बोलेंव ना कल, हाँ। कि मैं रायपुर जात हंव राधा, मोर पढ़ाई के बारे में कहीं मोर काम हवे कहिके। हाँ। सुनत हस पगली? हाँ। मैं जउन एग्जाम करत रहेंव ना, ओमे मैं पास हो गेंव राधा। अच्छा। अउ ओमे ना राधा, हाँ। मोला नौकरी भी लग गे राधा। कतेक खुशी के बात हे। हाँ राधा। आज एग्जाम भी निकल गे, नौकरी भी लग गे। हाँ राधा। तो बढ़िया की बात हे। अब सुनत हस राधा? हाँ दाऊ। हमर तोर जिंदगी पगली, हाँ दाऊ। इतना मस्त बिताबो, हाँ दाऊ। कि दुनिया जन्मांतर पूरा हमेशा याद रखही पगली। हाँ दाऊ। सुनत हस राधा? हाँ। अब ते अपन खुशी के बात बता, जइसे मोला कोन से खुशखबरी सुनाना चाहत हस? ओहो, तैं अभी तक नइ समझ सके दाऊ। हाँ राधा, नइ समझ पाएंव पगली। नइ समझ पाए? हाँ, हाँ, बिल्कुल नहीं। ओहो, दाऊ, हाँ, राधा। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ। राधा। हाँ दाऊ। देख राधा। हाँ। पगली, हर कोई बात ला एकदम साधारण से ले देथस। ओहो। कोई भी चीज ना राधा, मजाक करे के समय होथे राधा। दाऊ, हाँ, आज तक के कभी राधा तोर साथ मजाक करे हे? मैं तो मजाक नइ करे हंव दाऊ। देख राधा। खुशी के बात हे दाऊ। देख राधा। हाँ दाऊ। ये सब चीज हर वक्त बोले के, समझे के, प्यार करे के समय होथे, है ना? लेकिन राधा, हाँ। कोई भी चीज ला एकदम उटपुटांग काकरो एकदम शरीर में हमा देना या कोई ला झटका दे देना, ये अच्छा बात नहीं। देख राधा। ओहो दाऊ। सुन राधा। काय? तोला मजाक करना हे पगली, त कुछ भी बात बोल ले राधा। मोर बात तोला मजाक लगत हे दाऊ? ए मजाक बात नोहे दाऊ, मैं सच बात ला बोलत हंव दाऊ। अउ मैं तो ये सोचत हंव जल्दी से मोला तैं अपन अंगना में ले जाते करके दाऊ। काबर राधा? हाँ दाऊ, मैं तोर बच्चा के माँ। राधा! हाँ दाऊ। देख राधा, मैं एक बार समझाएंव तोला दू बार समझा देंव, है ना? ये बात ला मजाक